भल कहि दे मोर माउसी तो करे केते मते केनता करसन फल ताकर घर के गले मते केते लाडो गेल करसन हमर से मौसी बाले हेते नहीं मासी इटा हमर दोती नहीं से कहले जदी हमर दोती हेतिबे कथा ठे पत्र देखमा कथा जदी उत्तर दे पाले बोले हमर दोती बोली हमें चिन्ह नेहले केनता के चिन्ह श्री कृष्ण बोलंती सुन गदुती कह तुम जन्म कर्म हरिति माता पिता नाम को बुझाई केउ ग्राम रे जन्म थिला भई गो किए तो पति अटई आगो सुनिबा को मन हुए प्राण धन आगो सुनिबा को मन हुए प्राण धन एते प्रते जीवी मोही जदि हमर दोती हेतिबे कार गर्भे जन्म हेतिले जे कहबे तकर मां बाप ने काना जे कहबे और तकर घर कान कंडी कहे पचरात सजनी তোমার খাতা টিকে খুলো পেন বার করো বাবু 10 কোটে মারবা মামু গো মোর মা বাবা না সেনে ধর্মী মোর ঘয়তা না কেন করে ধর্মী বুয়া কা হেলা যে এতে লোক জরছন মতে কাম দেখরে তার ঘয়তা না ধরছে নাই বলন কি সবকে ঘয়তা বলবু ভাই ঘয়তা বল খালি সুনীল के कहबू बोले तकर घर तने कहले लाजे होछन दुती जदि तकर घर तक के मर्डर कर दै छे कि केन गाली ने पिट्टी ही करी मरि जाय छे जेल के जत्ते बेले जीवे रे बाबू कोड भितरे जत्ते बेले जज पचराबा जजरा के का बोली कहबे का बोली कहबे सेले का बोलबो क्या बोलबी 10 कोट मार देबे अरे कोड रे 10 कोट चलिबो नाही चलिबो যদি চলিবো বলে নিয়া চলিবো এটা গোটে জেল ইনে বাধ্য তোমার घर तने कहबा ला मामू गो কই দেমা होए होए दुती का बोलंती नंद दुलाल आगो दुती का बोलंती नंद दुलाल माता पिता मते गिरस्त पुछिल आगो माता पिता मते गिरस्त पुछिल शारदा अटंती मोहर माता आगो शारदा अटंती मोहर माता विश्व को अटंती मोहर पिता गो भैरव मोहर पति बाबू का बोलु छौ ई महाजी मने मुनुस में गोंडा धरु च का हेला क्या हेला जी आजकल मैची माने मनुष्यमान को ना धरु छोड़ रे बाबू का हेला जे धरु छ काला मैची माने मनुष्यमान को ना धरु छन जानि छु कि जत्ता बेले हैदराबाद रो टंका कंपनी रो रसी रहला से कंपनी पैसा के हमरा उड़ीसा के पठै देला होए उड़ीसा थी से कंपनी पैसा कने करि छन जानि छु काना करि छ एसकेएस ग्रुप बने छन माइक्रो स्पेंडर ओए 7 दिनिया गुरु बने छन मनो जदि हैदराबाद कंपनी के काम करी जे छे मैजिन नारे जदि 40,000 टंका लोन पले आई छे बाध्य घर तन धरी पैसा उठाला दे गिर चली ई ग्रुप पट्टी जंजन बहल्ला मैजी माने मनुष्य मान को धरु छन पचरा हेती लई को सर रे पिला का बोलसन ई महजी को खाला गुरु पार्टी और मनुष्य के खाला मौत भाटी सबू देले न चाटी मुनुस गोला हैदराबाद यार महाजी हेला बरबा टंका छोटू थौबा राम राय जे गुरु साल बोले कुष्ठ राय जे घी नवीन राय जे पाउच जोरी चिपी चिपी पीवे मुनुस गोला तमिलनाडु और छुआ हेला बाहर आडू ती कहीं जीव तमिलनाडु बुआ भैरव मोहर पति हिंगुला ग्राम रे जन्मिली सेठारे आगो हिंगुला ग्राम रे जन्मिली सेठारे तुम टारे मरा भक्ति दिन बंधु सिचरणे रहु मती मामू गो हेला का पचरो माने हेला हेले तो कांदवाती वाला जानबू ओए हेला कांसी के हेले निकाने किछि ने हबा बाबू तिजा जन्म छुआ गुटी के पचरा बुझा ओए बाबू रे तोर मन न कने तोर बापन न कने वाला से छुआ का बोलबा जानी छु मोर मन ओमकार मोर गुआना ढेका आजकल तो जन्म छुआ गुटे जानु छे मां बापन न तुम्हार मां बापन न सुनबार दरकार नै दुती के न जन्म है छने पर तुमे के न जन्म हेलो हटा कहो केना जन्म जा हॉस्पिटल में जन्म है जे केते नंबर क्वार्टर थी हेलु 4 नंबर 4 नंबर क्वार्टर हां तोर बेड केते नंबर थिला 14 नंबर थिला ई 14 नंबर बेड थी
হেই ছুয়ার ই মুঠারে ওই মুঠারে হেছে তুই সেতি হেইতি বলে জানতি অ্যাম্বুলেন্স দিছে 108 গাড়ি উপরে হেই যাইতিব মা মামুগা ও কেন জন্ম জন্য কইলা মা ওই তলে হেলু উপরে হেলু যে কহ স্বয়ং দূতি বলি মনাম অটই শুণ মনস করি তীর রইব তো পিতা শৈল মর মাতা আগ রইব তো পিতা শৈল মর মাতা স্বর্গ পুরে মর আগর বেণুধর বসু বিদ্যাধর বর এটাকে বহব না বহল কইলি হেনতারা মিছে তাণ্ডব নৃত্যরে নৃত্য করি মুই তাল হুড়ি গলি জান চতুর্মুখ মতে কপে সাপ দেলে আগ চতুর্মুখ মতে কপে সাপ দেলে মঞ্চ পুরে থা পুরারে সৈত সন্দেহ তোর দরিরা মন্ত্রা নামরে হেবু যেতেবেলে রাম কাজ করুথিবু পশ্চিম দিগরে নন্দ আসরে পশ্চিম দিগরে নন্দ আসরে কৃষ্ণଙ୍କ পতি পাইবু আর সৈত ଏହା ମନେ ରଖିଥିବୁ কৃষ্ণ আজ্ঞା ପାଇଁ ଗପେ ଅଛି ରହିଛି ଦୁତି ଗୀତାରେ କହିଲି ବୁଝାଇ ଆଏ ଭାବଗ୍ରାହୀ ଆଗ କହିଲି ବୁଝାଇ ଆଏ ଭାବଗ୍ରାହୀ ରସିକ କହେ ଗୀତାରେ ବାପଦନ ଦେବୀ ସାରଳା କୁର୍ବାରେ হেলা কো জস নে মাই ঘর কেন দেব क्या वेला তোমা আমার দুতি ওই জানলু গো তুমি আনি দেব जानलो হটে দেশ মুতি হুয়া मामू गो তোমরা ছিড়ে দেলু রে মাসে होए मामू गो बाबू बोले या के जा मैंने चिन्ही बोले होय हैं केन दुती गाना बोले होय तुम्हार माँ बापा ना काना होय। तुम्हार घोता ना काना तुम्हार केना जन्म হইছ बोले होय बाबू কথাটা পছরা আমি বলছে সত কথা তুমি হেলে কেনা চিন হো হয় মুহে লাগানা কে চিনমি সত কথা রে মা কানা পছরা আমি होय দুতি কা বলন্তি পচারে প্রশ্ন আগ দুতি কা বলন্তি পচারে প্রশ্ন কৃষ্ণ বলি ততে কিয়ে দেলা নাম আগ কৃষ্ণ বলি ততে কিয়ে দেলা নাম পুরাণ আছে প্রমাণ তুমরি অঙ্গরু কেতে গটি সুত আগ তুমরি অঙ্গরু কেতে গটি ছুয়া করিথিলটি জন্ম বাপদন অতুল করে রচনা तुमको किए कृष्ण बोल की ना देचे आ तुम्हें केदरा छुआ जन्म करछ से छांक ना काना आ से छुआ ना केन रहूछन का काम करूछन केन होलिया अछन कि केन चाकरी करूछन कि केन मैट बुछन सेटा कह ए मनुष्य माने भी एटा छुआ जन्म करछ नहीं करन মনুষ্য মানে ছুয়া জন্ম করছ हाय মনুষ্য মানে কেদার ছুয়া জন্ম করছ तुम्हें नहीं जाने हुई जान छे केन छुआ जन्म करछ जे छुआ जन्म करबे बाबू तुमको के कृष्ण बोली ना देथिला
তুমি কেতেটা ছুয়া জন্ম করিছ সে ছুয়া না কানা ছুয়া কেন আছে কা কাম করি করি খাউছে বলছ হ্যাঁ কহি দে মা মতে কে কৃষ্ণ বলি না দেইছিলা জি শুন প্রেম মই সঙ্গাত এ চাগরি বংশে লেখা অচিত শুন প্রেম মই সঙ্গাত এ চাগরি বংশে লেখা অচিত শুন প্রেম মই সঙ্গাত আগ মধুরী স্বামী গার্গব মুহামুনি মধুলি স্বামী গার্গব মুহামুনি কৃষ্ণ বলি মোর নাম দেলে তো শুণ প্রেম মই সঙ্গাত মতে কৃষ্ণ বলি করি গার্গব মুহামুনি না দিছিল হেলা হেলা কার হেলা কেন্দা কে ছুয়া জন্ম করছ কে কাবাটা মুই কহিমি হেলা বেলে আমি মনুষ্য মানে বি ছুয়া জন্ম করছু বাবু ও বনেশ্বর রখিছন দুতিব কহি দিম আমি কেনতা করি ছুয়া জন্ম করিথিনি কি কহি দে আগ ত্রেতয়া যুগর সুর চতুরী রাম অবতারে রাবণ মারি ত্রেতয়া যুগর সুর চতুরী রাম অবতারে রাবণ মারি সদে গলি স্বর্গকু দেবতায় মনে রস বহি মতে আগ দেবতায় মনে রস বহি মতে পশিন দেলে সবা কুরে সজনী মো ব্রহ্ম হত্যা দশকু মো ব্রহ্ম হত্যা দশকুরে সজনী মো ব্রহ্ম হত্যা দশকু बाबू मैं त्रेतुआ जुगे राम ताने कृमि दशरथ घरे में जन्म हेथिली पितांकर सत्य रक्षा पालबा लगे मुई 14 वर्ष वनवास जैथिली अच्छा अच्छा जत्ते बेले पितांकर सत्य रक्षा पालबा लगे मुई 14 वर्ष वनवास गली मोर संगे सीता लक्ष्मण जैथिली अच्छा रे बाबू सीता लक्ष्मण के धरि कृमि 14 वर्ष वनवास करिथिली घोर जंगल भितरे अच्छा अच्छा जेते बेले अरण्य भितरे मी रहुथुनी लंका गो रावण असला माया करी करी जुगी बेसरे मोर सीता के लंका गढ़ के चुरे नहीं गला जेते बेले लंका गढ़ के चुरे नहीं गला मैं लंका गढ़ के गली रावण के मारी प्रेमी सदे हे करी स्वर्गपुर के पले गली जेते बेले स्वर्गपुर पले गली स्वर्गपुर देवता मान को सभा चली था मीटिंग चली था अच्छा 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 जेते बेले देवता मान को सभा के मी स्वामी जी बोली देवता माने मते बोली क्या बोले राम अटको अटको बोली हाय भाभी पल्ली देवता मन को पत्राली बाबू बाबू रे सभा के तो तुम्हें केभे मते मना नहीं करो आज मोर के भूल कामते देखलो जे सभा के तुम्हें मना करू छो ओए होए देवता माने मते बोली क्या बोले नहीं प्रभु तुमको तो ब्रह्म हत्या दोष लगी छी केनता कर तुम्हें सभा के संभव है ओए ब्रह्म हत्या दोष से निकलना जानबा नहीं थे केबे हेतिले कयो जानबो ओए होए देवता मन को पत्राली क्या बोला बाबू रे ब्रह्म हत्या दोष कना बोली पत्राली देवता माने मते बोले क्या बोले नहीं प्रभु तुम्हें तो लंका को रावण के मारी छो से होचे ब्राह्मण जाति ओए सेति लागे तुमको ब्रह्म हत्या दोष लागी छे प्रभु केनता करे हम सभा के तुम्हें संभव है ओए सेने देवता मान को मैं बोली क्या बोला देखो पहले मुई तो एकला देखले लंका गढ़ के रावण के मारी नहीं पाई थी आई समस्त साध्य कोलाबरी करमी सेतु बंध बांधी करमी लंका गढ़ के जे रावण के मारी करी सीता के उद्धार करी पारी हाय किंतु मते एकला के पाव लागबा तुमको कहा के पाव लागे नहीं क्या बोले अच्छा अच्छा सेने देवता माने मते का बोले जानी छु क्या बोले तुम्हार संगे कनो प्रभु लंका गढ़ जेथिनु हमें रावण के मारी छु तुम एकला रावण के मारी छो तुमको एकला के पाव लगबा हमको कहा के पाव लागे नहीं
ସେନେ ସମସ୍ତେ କେରେ ହେଇଦେଲେ ଯେତେବେଳେ ସମସ୍ତେ କେରେ ହେଇଦେଲେ ସେନେ ଆମେ ପ୍ରଚଣ୍ଡ ରାଗ ହେଇଗଲି କେନ୍ତା ହେଲୁ ଆଗ ଦେବବାଣୀ ଶୁଣି କ୍ରୋଧେ ହୋଇ ପ୍ରଚଣ୍ଡ ରାগে ସଦ ବୁଆଇଲି ଦେବବାଣୀ ଶୁଣି କ୍ରୋଧେ ହୋଇ ପ୍ରଚଣ୍ଡ ରାগে ସଦ ବୁଆଇଲି ସାଧୁ ଜନ୍ମିଲା ଅସୁର ଯାଅ ମଥୁରାପୁରରେ କଂସ ନାମେ ରହୁ ତୋର ଦେବତାକୁ ଏ ଶାସ୍ତି ଦିଅ ରେ କୁମର କଥା শুনিকি প্রচন্ড রাগ হয়ে গলি মোর দিয়ে ঝাল দিয়ে দেলা যেতেবেলে মোর দিয়ে ঝাল দিয়ে দেলা কপাল ঝালকে পুছিকিরি তলে পকাই দেলি যেতেবেলে কপাল ঝালকে পুছিকিরি তলে পকাই দেনি সে ঝাল রে অসুরতে যা তো হই গলা জনম হই গলা আচ্ছা রে বাবু সে অসুর মতে বইলা প্রভু মতে তুমি জনম কলো মুই কেন রহেনি কাই কাম করি করি খাইমি বইলা সে অসুর সত কথা বাবু সে অসুর কেমি বইনি জামি তোর না কংস লউছে তি মথুরা পণ্য রহেবু যা আর মতে জনতা দেবতা মানে স্বর্গে শাস্তি দেইছ তি মথুরা পণ্য রহেবু আর তুই গলে দেবতা মানে কো শাস্তি দেব আর তোর মরবার টানকে বড় ভারী ধনুযাত্রাটে কর মই দ্বাপর যুগে কৃষ্ণ অবতার নেকি দেব কি কর ভেমি জনম হেমি তি গপুর কে অক্রুর হাতে কহি পঠাও আচ্ছা আচ্ছা মই জন সতী মতে দেখি করি সিংহাসন হলুদ ফাটি করি মরব বলি করি মই কংসকে অভিশাপ দেইছিলি করছিলু বিলা আগ মঙ্গু জাত ইলা অসুর কংস নামে রইলা মথুরাপুর মঙ্গু জাত ইলা অসুর কংস নামে রইলা মথুরাপুর অবশ্য ধনু যাত্রার মতে তু দেখন্তে নিচ্ছে না সজীবু মতে তু দেখন্তে নিচ্ছে না সজীবু কইছিলি সেটা বড় রে সজন লেখে অতুল্য কুমার লেখে অতুল্য কুমার রে সজনী লেখে অতুল্য কুমার রামচন্দ্র ঝালরু কংসকে জাত করিছিলে রে বাবু আচ্ছা আচ্ছা কয়সন দুরিমিজা রাক্ষসর পো কংস বলসন উগ্রেশ্বরের পো কংস বলসন কিন্তু হরিবংশরে প্রমাণ দিছে যে রামচন্দ্র ঝালরু কংসকে জাত করিଥିଲେ ওই হেলা গন্ডে কি পছরা হেলা কি নিব হেলা গো হেলা হেলা বলে জসনে মোর মাই ঘর কে আইন দেব রাধা লাগি গো শুনে